आज हमन निकल जथन अपन बोरिया बिस्तर पैक करके काकरो से मिले बर। काखर से मिले बर जात हन अउ कोन कोन जात हन, चलो आप मन ला ब्लॉग में दिखाथन। त प्राची बहन मन हमन ला ले बर आए रथे, काबर कि हमन आज ओखरे कार में जाने वाला हन। मेल मिलाप करे के बाद, थोड़ा देर मस्ती मजाक करे के बाद गाड़ी में बैठ के हमन निकल जाथन अपन मंजिल की ओर। फाइनली कातलवाही गांव पहुंचे के बाद कार ला पार्क करके हमन पहुंच जथन फेमस यूट्यूबर विनोद वर्मा, सोनिया वर्मा अउ तनु वर्मा के घर। विनोद भाई अउ भाभी मन से मिलके बहुत अच्छा लगथे। मेल मिलाप करे के बाद संगवारी हो, हमन सब बैठ के अच्छा अच्छा बात करथन। फिर तनु भाभी अउ सोनिया भाभी मन हमन ला चाय अउ नाश्ता देथे संगवारी हो, जेला खा के हमन निकल जथन विनोद भाई के कोठार डहर घूमे बर। अउ वहाँ जाके हमन करे हन अच्छा अच्छा रील शूट, जेला आप मन हमर इंस्टाग्राम अउ यूट्यूब में जाके देख सकथो। वीडियो बना के आए के बाद थोड़ा देर हंसी मजाक अउ बात करे के बाद फाइनली बेरा हो जथे संगवारी हो विदा लेके। विनोद भाई अउ भाभी मन से मिलके बहुत अच्छा लगिस, काबर कि संगवारी हो एमन दिल के बहुत अच्छा हे। फुल ब्लॉग हमर यूट्यूब म देखे बर झन भुलाहू। जब तक बर जय जोहार, राम राम, बाय बाय।